साल 2008 पाकिस्तान मुआशी बहरान, महांगाई ऐं बेरोज़गारी जे दबाव हेठो उन वक़्तु हिकु नओं समाजी तहफ़ुज़ जो निज़ाम मुतारिफ़ थियो, बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम। मक़सदु हो ग़रीब ख़ानदाननि खे सिधो माली सहारो ॾियणु। शुरू में इहो हिकु हंगामी क़दम हो, पर वक़्त सां गॾु इहो मुस्तक़िल निज़ाम बणिजी वियो। शुरू में अटकल 7 खां 8 लख ख़ानदान रजिस्टर्ड हुआ, पर पोइ रजिस्ट्रेशन वधंदी वई ऐं प्रोग्राम जो दायरो वसी थींदो वियो। हाणे ही अंग वधी अटकल 24,94,000 थी चुको आहे, यानी 18 सालनि में अटकल 17 लख ख़ानदाननि जो इज़ाफ़ो। त पोइ हिन प्रोग्राम सां सिंध में गुरबत घटि थी या इन में वधीक इज़ाफ़ो थियो, यानी 18 सालनि दौरान को बि ख़ानदान बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम मां पाण भरो कोन थियो। 7 खां 8 लख ख़ानदाननि खे गुरबत जी लकीर खां ॿाहिरि कढण लाइ शुरू कयल प्रोग्राम 18 सालनि में हिकु ख़ानदान खे बि ख़ुदि कफ़ील न करे सघियो। वेतर 17 लख ख़ानदाननि खे इन प्रोग्राम में शामिल कयो वियो। इन प्रोग्राम जी शुरूआती बजट 34 अरब रुपया हुई, जेका माली साल 2024-25 ताईं 700 अरब रुपयनि ताईं पहुची चुकी आहे। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम, जेको पीपल्स पार्टी पंहिंजी क़ाइद बेनज़ीर भुट्टो जे नाले ते शुरू कयो, अॼु करप्शन, बेज़ाब्तगिन ऐं इंतज़ामी कमज़ोरियुनि जे संगीन सवाल हेठि अची वियो आहे। हीउ प्रोग्राम ग़रीबनि खे सहारो ॾियण लाइ ठाहियो वियो हो, पर वक़्त सां गॾु इन में गैर शफ़ाफ़ियत ऐं सियासी असर रसूख़ जा इल्ज़ाम वधंदा विया। पंहिंजी ई क़ाइद जे नाले सां मंसूब अहिड़ी वॾी स्कीम में अहिड़ियूं ख़ामियूं हुकूमत जी संजीदगी ऐं गवर्नेंस ते बि सवाल खड़ा कनि थियूं। मजमूई तौरु ही सूरतहाल इहो तासुर ॾिए थी त गुरबत ख़तमु करण बदिरां हिकु अहिड़ो निज़ाम ठहियो जेको पाण वधीक सवालनि ऐं मसइलनि जे घेरे में अची वियो आहे। सरकारी इक़्तिसादी जाइज़े जे सरकारी अंगनि अखरनि मूजिबि बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम तहत हेल ताईं ग़रीब ऐं मुस्तहिक़ ख़ानदाननि में मजमूई तौरु 2600 अरब रुपयनि, यानी 2.6 ट्रिलियन खां वधीक रक़म ख़र्च थी चुकी आहे। इन अरसे दौरान जेकॾहिं 2600 अरब रुपयनि जी वॾी रक़म सिंध में मुआशी तरक़ीअ लाइ इस्तेमालु थिए हा, त सूबे जे 30 ज़िलनि में अटकल 1300 खां 2600 ताईं जदीद फैक्ट्रियूं लॻाए सघजनि पयूं, जिन सां लखें माण्हुनि खे मुस्तक़िल रोज़गार मिले हा। जेकॾहिं असां हिन रक़म खे सिंध जे ज़िलनि ऐं सनती ज़रूरतुनि जे हिसाब सां विर्छ कयूं त वॾो मुआशी इनक़लाब आणे सघिबो हो। सिंध जे हर ज़िले जे हिसे में अटकल 86 अरब रुपया अचनि हा। रुगो हिकु ज़िले में 40 खां 80 फैक्ट्रियूं लॻी सघजनि पयूं। इन्हनि फैक्ट्रियुनि सां सिंध जे 15 खां 20 लख नौजवाननि खे सिधी रीत नौकरियूं मिलनि हा, जंहिंसां इहे ख़ानदान हमेशह लाइ गुरबत मां निकिरी वञनि हा। सिंध मां ॿाहिरें मुल्कनि ॾांहुं मोकिलींदड़ सामान, यानी एक्सपोर्ट में अरबें डॉलरनि जो वाधारो थिए हा, जंहिंसां मुल्क जो कर्ज़ घटि थिए हा। हर समाजी तहफ़ुज़ वारे निज़ाम जो मक़सदु ग़रीब खे सहारो ॾियणु हूंदो आहे, पर जॾहिं अहिड़ो निज़ाम पाण सवालनि जे घेरे में अची वञे त पोइ बहस सिर्फ़ कामयाबी या नाकामी जो न रहंदो, बहस एतमाद जो बणिजी वञे थो। पाकिस्तान में बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम गुज़िरियल 18 सालनि खां जारी आहे, पर छा ही निज़ाम पंहिंजे असुल मक़सद मुताबिक़ कमु करे रहियो आहे, या इहो सियासी, इंतज़ामी ऐं माली कमज़ोरियुनि जो शिकार थी चुको आहे। प्रोग्राम जी शुरूआति खां ई हिकु वॾो तनक़ीदी नुक़्तो इहो रहियो आहे त मुस्तहिक़ माण्हुनि जी चूंड, रजिस्ट्रेशन ऐं इमदाद जी विर्छ वारे अमल में सियासी असर रसूख़ मौजूदु हो। मुख़्तलिफ़ दौरनि में प्रोग्राम जी क़यादत सियासी शख़्सियतनि वटि रही, जंहिं सबबु इहो तासुर वधीक मज़बूत थियो त समाजी तहफ़ुज़ जो निज़ाम मुकमिल तौर ते गैर सियासी न रहियो। फार्म विराइण में मक़ामी सियासी नेटवर्क जो किरदारु, मुस्तहिक़नि जी चूंड में सिफ़ारिशूं ऐं विर्छ वारे अमल में असर रसूख़ हिन निज़ाम जी गैर जानिबदारी ते सवाल उथारे छॾिया आहिनि। 2019 में नादरा जी प्रोफाइलिंग खां पोइ साम्हूं आयल अंग अखर वधीक हैरान कंदड़ हुआ।
तक़रीबन 51 लख मुस्तहक़नि मां 8,20,000 खां वधीक माण्हू जाली या अहल न हुआ। 14,730 सरकारी मुलाज़िम, 1,27,826 सरकारी मुलाज़मनि जा घर भाती, 44,438 गाॾियुनि जा मालिक, 3,48,666 परॾेह सफ़र कंदड़ माण्हू, 1,80,313 खां वधीक आमदनी वारा फ़र्द, 1,43,000 सरकारी मुलाज़िम ऐं संदन ख़ानदान शामिल हुआ, जिन खां लॻभॻि 19 अरब रुपयनि जी वसूली जो अमल साम्हूं आयो। रिपोर्टुनि मूजिबि 17 खां 21 ग्रेड ताईं जा 2,543 आफ़ीसर बि सिधी या अणसिधी तरह फ़ाइदो वठंदा रहिया, जॾहिं त FIA सरकारी आफ़ीसरनि खां 545.78 मिलियन रुपया वापसि उगाड़िया। इदारे जी अंदरूनी सतह ते बि 20.98 मिलियन रुपयनि जी रिकवरी कई वई। हिकु वॾो सुवाल इहो बि उथारियो वियो त 2011 खां पोइ मुस्तहक़नि जी बाक़ाइदा ॿीहर तस्दीक छो न कई वई? छा इहा ग़फ़लत हुई या ॼाणे वाणी निज़ाम खे कमज़ोर रखियो वियो? कोविड दौरान तक़रीबन 25 अरब रुपयनि जी बेज़ाब्तगी जी निशानदेही कई वई। माली साल 2024-23 जी ऑडिटर जनरल रिपोर्ट मूजिबि लॻभॻि 141 अरब रुपयनि जूं माली बेज़ाब्तगियूं साम्हूं आयूं, जिन में 9.3 मिलियन मां 3.7 मिलियन मुस्तहक़नि खे सुञाणप कार्ड जी तस्दीक खां सवाइ 116.95 अरब रुपयनि जूं अदायगियूं थियूं। न रुॻो एतिरो, पर टैक्स लिस्टुनि में शामिल माण्हुनि खे 4 अरब रुपया, फोत थियल माण्हुनि जे नाले ते 15 मिलियन रुपयनि जूं अदायगियूं, ग़ैर लाॻापियल ज़िलनि मां रक़म कढणु ऐं ग़ैर क़ानूनी ट्रांज़ेक्शन्स, बैंकनि खे बिना टेंडर 840 मिलियन रुपयनि जी कमीशन, सर्वे लाइ ग़ैर मजाज़ 772 मिलियन रुपया, ग़ैर अहल मुलाज़मनि खे 63.7 मिलियन रुपयनि जा अलाउंस बि शामिल आहिनि। तालीमी वज़ीफ़े वारे प्रोग्राम में बि सवाल उथिया, जिते स्कूल न वेंदड़ ॿारनि खे 138 मिलियन रुपया, घटि हाज़िरी वारनि शागिर्दनि खे 154 मिलियन रुपया ऐं ग़ैर मजाज़ दाख़िलाउनि ते बि अदायगियूं रिपोर्ट थियूं। इन खां सवाइ नशोनुमा प्रोग्राम में बि अरबें रुपयनि जी बेज़ाब्तगी जो ज़िक्र कयो वियो, जॾहिं त ज़मीनी सतह ते औरतुनि खां एजेंटनि तरफ़ां ग़ैर क़ानूनी कटौतियूं, घटि अदायगियूं, ग़ैर मजाज़ बायोमेट्रिक ट्रांज़ेक्शनूं ऐं देर सां अदायगियूं आम शिकायतूं बणियल रहियूं। बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जे समाज ते असरनि बाबति तनक़ीदी बहस में हिकु अहम पहलू इहो बि आहे त कुझु तबक़नि में मुआशी इन्हिसार जो लाड़ो वधियो आहे, जिते आर्ज़ी सहारे खे मुस्तक़िल आमदनी जो मुतबादिल सम्झो वञणु लॻो आहे। ख़ासि तौरु कुझु इलाइक़नि में इहो तासुर बि मिले थो त मर्द रोज़गार जी फ़ाल ॻोल्हा बदिरां घर जी इमदादी स्कीम ते दारोमदार रखण खे तरजीह ॾियणु लॻा आहिनि, जेको ड्रिघे मुदे में मुआशी सुस्ती खे जनमु ॾेई सघे थो। समाजी माहिरनि मूजिबि जॾहिं इमदादी निज़ाम मुनासिब खां सवाइ ड्रिघे अरसे ताईं जारी रहे थो त इहो गुरबत खे घटाइण बदिरां इन्हिसार वारी ज़हनियत खे मज़बूत करे सघे थो। अहिड़ी सूरतहाल में नौजवान नसुल लाइ बि इहो पैगाम मञे थो त सरकारी इमदाद हिकु मुस्तक़िल हल आहे, जंहिंसां महारत हासिल करण या रोज़गार में दाख़िल थियण जी तरगीब घटिजी सघे थी। ॿी तरफ़ औरतुनि जे नाले ते रक़म ॾियण जी पॉलिसी जिते हाकारी समाजी क़दम तौरु ॾिठी वञे थी, उते कुझु ख़ानदाननि में अंदरूनी समाजी दबाव ऐं माली फ़ैसिला साज़ी बाबति तकरार पिणु पैदा थिया आहिनि। इन ॻाल्हि खे बि नज़रअंदाज़ नथो करे सघिजे त हीउ प्रोग्राम लखें ग़रीब ख़ानदाननि लाइ फ़ौरी माली सहारो बि बणियो आहे, पर बहस इहो बि आहे त छा इहो सहारो ख़ुदि कफ़ालत में तब्दील थी सघियो या न।